भयो ला, केलाई बोलाउला छैब? भारे music TV YouTube च्यानलबाटै देउडा सुसेली कार्यक्रम आउला छ। हाम्रा दाइले लै परदेशबाटै देउडा गीत लेखी पठाया हुनान, हेद्दे भए आसो। हजुर, आब सुरु हुन लाछ music TV YouTube च्यानलको प्रस्तुति, तम सबैले मन पराएको कार्यक्रम देउडा सुसेली। खुसी भया सन्तोष रया हाम्रा कोसेलीमा, स्वागत गद्दौँ कार्यक्रम देउडा सुसेलीमा। नमस्कार, कार्यक्रम देउडा सुसेलीको बाटो हेरिबर बसिरहेका तम सब्बै देउडा पारखी मित्रलाई म कार्यक्रम प्रस्तोता चित्रा नौन्यालका तर्फबाटै भौतै भौत स्वागत छ। मित्रौ, आज लै हम कार्यक्रम देउडा सुसेली भाग 56 ल्याइबर तमरा माझमी आइसक्या छु। यो कार्यक्रम music TV Nepal YouTube channel रे कार्यक्रम देउडा सुसेली फेसबुक पेजको बाटो भइबर तमरा माझमी आउने गरन्छ। यै कार्यक्रममी तमी देउडा पारखी मित्रले लेखी पठाएका देउडा गीत वाचन हुने गद्दाहन्। तमलाई लै यै कार्यक्रममी सहभागिता जनाउने मन लाग्या छ भुण्या यसै भिडियोका तलतिर कमेन्ट बक्समी आफ्ना देउडा गीत लेखी पठाउन सकन्छौ मित्रौ। यसै गरिबर कार्यक्रम देउडा सुसेली फेसबुक पेज लै छ, त्यामी लै हमलाई आफ्ना देउडा गीत लेखिबर मेसेज पठाउन सकन्छौ। आज लै हमलाई आफ्नी बोली, आफ्नी भाषा संस्कृति माया अद्दे रे यसै गरिबर कार्यक्रम देउडा सुसेलीलाई भौतै माया अद्दे देउडा पारखी मित्रले देउडा गीत लेखी पठाइरैछन्। अब भुण्या म उनी मित्रका देउडा गीत वाचन गरिबर कार्यक्रमलाई अगाडि बढाउनु। कार्यक्रम देउडा सुसेली भाग 56 मी आज हमलाई पैल्ली देउडा गीत लेखी पठाउने मित्र छन् डोटेली रहडी भट्ट। उन लेख्दाहन्, दर्शन नमस्कार, सब्बै हितैषी मेरा देउडा पारखी मनलाई मिठो सम्झना छ। अचेलको बसाइ साउदी अरबबाटै भणिबर लेखिरैछन् भुण्या लाइपिर्ता गान्छु भन्ने शीर्षक राखिबर देउडा गीत लेख्दाहन्। भन्न थिए मनकी कली ताइँ पिरता गाँछु, पिरतीले मन खायाको आँखा भरी आँसु। रहि सक्दैन भुल्ली सक्दे पापी बैरी माया, पारी हिमाल कुइडो लागि दिपाइ लै नछाया। अद्द सेरा घाम लाग्याको अद्द सेरा सेल, दिन दुखी परदेश नै भयो दैव तेरा खेल। बादल लागे स्वर्गमा अद्द सेरी छाइल, धोका रैछ माया जाल म बनाइगै घाइल, धोका रैछ माया जाल म बनाइगै घाइल। खुबै निको माया पिरतीको देउडा गीत लेखी पठाउने मित्र डोटेली रहडी भट्टजीलाई भौत भौत धन्यवाद छ। यैपाछा अर्का मित्र छन् दिल कठायत, गन्यापधुरा गाउँपालिका, मष्टामाण्डो 3, सकाइल, डडेलधुरा जिल्ला घर भई आजभोल भुण्या कुवेतबाटै भणिबर लेखिरैछन्। आफ्ना देउडा गीत यसरी सुरु अद्दाहन्। दुखारीलाई निन लाग्दिन जन बुढे बेल, म खेल्न सक्दैन अब दैव तेरो खेल। हात लाउन्या मेहेन्दीको गैलो बस्यो दाग, को दुश्मन लाग्या मैना तेरा मेरा भाग। गुइला खोली घाम पड्डैन राती पड्डो ओस, आफ्नो करम छैन कैलाई दिनु दोष। पिपल सुकन लागि काँ बसौँला सेल, खेलनु मुस्किलै रैछ दैव तेरा खेल, खेलनु मुस्किलै रैछ दैव तेरा खेल। गन्यापधुरा गाउँपालिका, मष्टामाण्डो 3, सकाइल, डडेलधुरा जिल्ला घर भई आजभोलि भुण्या रोजगारीका सिलसिलामी कुवेतमी गएका मित्रले हमलाई भौतै निका देउडा गीत लेखी पठाइरैथे। उन लेख्दाहन्, सम्झनामी आमा बाबा, प्यारी जीवनसाथी, छोरीहरू, नयाँ बाबुलाई रे सब्बै कठायत परिवारलाई भौतै भौत धन्यवाद छ भणिबर लेखी पठाउने मित्र दिल कठायतजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यैपाछा अर्का मित्र लेख्दाहन्, बहिनी नमस्कार, मेरो नाम गणेश खड्का हो, मेरो घर अछाम जिल्ला बान्नीगढी जयगढ गाउँपालिका दर्ना हो। हाल भारतको गुजरातबाटै केही मेरा मनमा उम्र्याका आफ्नै देउडा गीत सुनाउने मन लाग्यो, त्यही भएर पठाया छु, सुनाइदिया भणिबर लेखिरैछन् भुण्या उनरा देउडा गीत इसा छन्। तिर्खुलाको सिजन सक्यो, पाक्या हुन् घगारू, देख्नु मात्रै भोग्नु केही नाइ, सम्झेर क्याहरू। घाम लाग्यो सहल्या बाटी, बादल फाटी फाटी, जन्म भई भोगनु भइन, जन्म्या ठाउँका माटी। मन लाग्या ठाउँ घुम्नु फेर्नु, साथै जान संगी, आफ्ना दुःख आफै सरी, क्यारु मन चंगी। यहाँको मसी देशको कागज लेख्या लेखिँदैन, सौरै लाग्या भिट हुँदैन, हेर्या देखिँदैन, सौरै लाग्या भिट हुँदैन, हेर्या देखिँदैन। खुबै निको देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र गणेश खड्काजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यैपाछा कार्यक्रमलाई माया अरिबर देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् मोहन साउद। जसै देश गए लगै अलग छ संस्कार, सुसेली देउडा समाज मेरो नमस्कार भणबर लेखिराइछन् उन मित्रले। केटा रे केटीका देउडा गीत शीर्षक राखिबर देउडा गीत हमलाई लेखी पठाइराइछन्। उन मित्रका म देउडा गीत अब वाचन गद्दौँ। पैल्ली केटो भणन्छ, लाइमाया बिरानो मानी मैना चढी तैले, एकान्तमा भन्दे मैना क्या भुल अर्या मैले। केटी भणन्छे, मायाको नाटक गर्या केटी छानी छानी, दुई दिनका फिरतीको क्यारु आश मानी। केटो भणन्छ, तेरै माया मुटुभरि तैले मानी ठट्टा, मनमुटोमा चोट पुग्न्या कुरा नगर गट्टा। केटी भणन्छे, जति धेक्यो मेरी भनी हाँसमा हिटन छै, मेरी सामु धोकेबाज क्याकीलाई रिटन छै। केटो भणन्छ, साथ छाड्न सक्दैन मैना माया बस्यापछि, उम्कनु मुस्किल भयो जालमा फस्यापछि। छाड्डीबार केटी भणन्छे, साथ दिन्छु कसरी भनु धोका पाइन्या हो कि, नलाग बाज मेरा पाछा कति भन्नु तोखी, नलाग बाज मेरा पाछा कति भन्नु तोखी। छाड्डीबार लेख्दाहन्, दिदी दर्शन नमस्कार, निकाइ छौ? देउडा सुसेली कार्यक्रमको सबै परिवारलाई मिठो सम्झना छ। म सुन्दर सुदूरपश्चिमको दिपायलसैलगढी नगरपालिका 8 डोटी जिल्लाको लडागडा सेरी घर भई आजभोल भारतको गोवाबाटै कार्यक्रममी देउडा लेखी पठाया छु। म मोहन साउद सदा जसै आज पनि हाजिर भया छु कार्यक्रम देउडा सुसेलीमी। सम्झनु पर्दा सबै पैल्ली मेरो घर परिवारलाई अनि हजुरलाई झिक्कै माया छ दिदी। विशेष सम्झना आत्मीय मित्र मोहन बडैला, दाइ बम साउद, दाइ प्रेम साउद, साथी राम साउद, तिलक साउद, अनमोल नेपाली। अब ऐल भन्या यति, अर्का कार्यक्रममी आउँला, आज बिदा हुन्छु भणबर केटाकेटीका माया पिरतीका देउडा दोहोरी गीत लेखी पठाउने मित्र मोहन साउदजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। एक पल छाडी रहि सक्दैन भन्ने गीतको शीर्षक राखिबर हामीलाई देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन्। सबै पैल्ली कार्यक्रम सञ्चालिका बहिनी र देउडा सुसेली परिवारलाई नमस्कार अनि दर्शक श्रोतालाई सांगीतिक अभिवादन छ। म च्वागढी टेक बोहराको भणबर लेखिरैछन्। उइपछा देउडा गीत इसा छन्। सेतीको धमिलो पानी बग्दो छल्का हानी, और म धेकिन सक्दो तेरो माया मानी। एक पल छाडी रहि सक्दैन सुवा तुकी भन त, तुइ छाडेर अब मेरो मन जाँदैन अन्त। यो मन मुटु तुइ सौंप्याको परान मेरा पास, त्यो मन तेरो अन्त गए मेरो धेकै लास। यो जिन्दगी मर्नु जिउनु अब तेरै हात, तुलाई धेके मरी झाउँला अरु काका साथ। नसुने अर्काका कुरा जन्डु लायै मन, जीवनमा सन्तुष्टि नभ्या के चाहिने हो धन, जीवनमा सन्तुष्टि नभ्या के चाहिने हो धन। म देउडा गायक तथा लेखक च्वागढी टेक बहादुर बोहरा, बैतडी सिगास 8 लुपुट बयलखोला, अचेल भारतको ब्याङ्लोरबाटै कार्यक्रम सुन्ने रे हेद्दे गद्दौँ फेसबुक रे युट्युबको माध्यमबाटै। सम्झना सबै पैल्ली कार्यक्रम सञ्चालिका बहिनी रे देउडा सुसेली परिवारलाई, उइपछा मेरा घर परिवारलाई रे सबै च्वागढीवासीनलाई। विशेष सम्झना हृदयदेखि मनको मर्म बुझ्ने साथी सङ्गीलाई रे च्वागढी टेक बोहरा भनेर चिन्ने नचिन्ने सबैलाई विशेष धन्यवाद। कार्यक्रम सञ्चालिका बहिनीलाई मेरा मनका यथार्थ वेदना देउडा गीतबाटै वाचन गरी सबैलाई सुनाइदिएकोमा रे आउँदै गरेको गौरा रे तीज पर्वको पनि म्युजिक टिभी नेपाल देउडा सुसेली परिवार लगायत सबै देश विदेशमा रहेका दाजुभाइ दिदीबहिनीलाई, आमा बुवा आफन्तीलाई हृदयदेखि शुभकामना व्यक्त गर्न चाहन्छु भणबर आज खुबै निका देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र टेक बोहराजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यैपछा अर्का मित्रका देउडा गीत मेरा हातमी पडिरैछन्। देउडा गीत लेखी पठाउने मित्र हुन् खेमराज खड्का। सर्वप्रथम त कार्यक्रम चलाउन्या गला कला सुमधुर स्वरकी बहिनी टाढैबाट भए पनि दशौंला जोडी नमस्कार गर्छु। मेरो जन्मघर अछाम जिल्ला साँफेबगर नगरपालिका 11 देवीस्थान विजयपुर डाँडा गाउँ हो। आजभोल भारतको मुम्बई महाराष्ट्र ओपेरा हाउस चण्डी रोडबाटै हो। मेरो अचेलको बसाइ कञ्चनपुर जिल्ला कृष्णपुर नगरपालिका वडा नम्बर 5 मोहना चोक पवित्र बस्ती हो भणबर आफ्नो ठेगाना लेखिरैछन्। तैपछा भण्या देउडा गीत सुरु अद्दाहन्। सन्तोला एक सल्ली बेल बास काट्या रातै छ, कस्तो मानी कस्तो हुन्छ ऐल रे जातै छ। पानी टिस पानीले मारु, माया क्याले मारु, कोरोना लकडाउनले होला कमाइ छैन भारु। धार किलो तेह्रै पर्यो भैँसी आमा तारु, जन खेल जुवा तास जन पिया दारु। नाउँ त तेरो पिना पानी जति झान्या पन, घट्नुभन्दा बढ्न लाग्या दुःख झन झन। गैला ताल छेलो हान्या पुग्यो कि पुगेन, सुसेलीमा पत्र लेख्या पुग्यो कि पुगेइन, सुसेलीमा पत्र लेख्या पुग्यो कि पुगेइन। खुबै निका देउडा गीतखी लाई खेमराज खड्काजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यैपाछा अर्का मित्रले लेखी पठाइराइछन्, दिदी नमस्कार, तमलाई सम्झिरने संगी प्रेम बोहरा घायल, आदर्श गाउँपालिका 6, गिरिचौका डोटी घर भई आजभोल छिमेकी मुलुक भारत बेङ्गलोरका नयाँ एयरपोर्टमा छु। कार्यक्रम देउडा सुसेली सधैँ अनलाइनका माध्यमबाटै सुनन्छु, भौतै निको लागन्छ। आज पनि केटा रे केटीका देउडा दोहोरी गीत लेखी पठाया छु, हाँ वाचन गरिदिया भणिबर लेखिराइछन्। पैल्ली केटो भणन्छ, आकाश उडन्या चरी, धर्ती दिन्छै छाया, नभुले गिरिचौका जाँत, जन मारै माया। केटी भणन्छे, बेहुली बनी सजिन्या थ्या, घुम्टो ओढ्यापछि, जिन्दगी अँध्यारो भयो, साइले छोड्यापछि। केटो भणन्छ, लेकसेरा धानकी बाली, लसरी पसरी, सुवा तु पराइकी भइगई, दिन काटौँ कसरी। केटी भणन्छे, साइको माया साँची राख्छु, पराई भया पन, राम्रो लाग्छ दिपाइल डोटी, जै ठाउँ गया पन। छाड्डीबार केटो भणन्छ, दुखी दिन काटनु मैले कैका मुख हेरी, गिरिचौका जाँत आयै मान्या भैया मेरी, गिरिचौका जाँत आयै मान्या भैया मेरी। सम्झना सर्वप्रथम तमलाई देउडा सुसेलीमी गीत लेखी पठाउने सबैलाई, विशेष सम्झना शान्ति बलायर, गौरी भट्ट, लोरेना, लक्ष्मी, भावना चन्द, गौरी खड्का, दीपक खडायत मायालु, टेक थापा, तपेन्द्र बोहरा, केशव बोहरा, देव बोहरा, बसन्त साउद, प्रेम बोहरा, टेकराज थापा, पदम रोकाया, पागल, रमेश डाँका रे मलाई प्रेम बोहरा घायल भनी चिन्ने सबैलाई मिठो सम्झना छ। अहिलेलाई छुट्टिनौ, अर्का भागमी आउँला। नमस्कार भणबर कार्यक्रम देउडा सुसेलीलाई भौतै माया हेरबर आज केटा र केटीका माया पिरतीका खुबै निका देउडा गीत लेखी पठाउने मित्र प्रेम बोहरा घायलजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यैपाछा कोरोनाले बेहाल भन्ने शीर्षकको देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन्। उन लेख्दाहन्, दिदी नमस्कार, म हर्क बहादुर साउद, दिपायल सिलगढी नगरपालिका 8, डाँडागाउँ, अचेल भारतको कर्नाटक हुबलीबाट है भणबर लेखिराइछन्। कोरोनाले बेहाल बनाई, सामानको भाउ बढाई, किनी खाउँ त पैसा सक्या, घर जाउँ भाडा नाइ। काम खोज्नु काम पाइनैन, सबैतिर बन्नै, सँगसाथी घर लाग्या, आफू रया एक्लै। क्या पापको सजाय दिगै परदेश बस्न्यालाई, ज्यान जोगाउनु धौधौ बनाई दुनियाँ सबैलाई, ज्यान जोगाउनु धौधौ बनाई दुनियाँ सबैलाई। कोरोनाको बेहाल शीर्षकको छोटो र निको देउडा गीत लेखी पठाउने मित्र हर्कबहादुर साउजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यसै हेरबर अर्का मित्र छन् घरको सम्झना शीर्षकको देउडा गीत लेखी पठाउने। उन लेख्दाहन्, नमस्कार अनि सांगीतिक अभिवादन कार्यक्रम सञ्चालिका बहिनी लगायत सबै देउडा सुसेली परिवारलाई। म प्रकाश अधिकारी, आदर्श गाउँपालिका 6, देहीमाण्डो बबिना डोटी घर भई अचेल छिमेकी मुलुक भारतको मद्रासबाटै कार्यक्रम सुनन्छु। भौतै निको छ, आज पैल्ली बार गीत लेखी पठाया छु, वाचन गरिदिया भणबर लेखिराइछन्। उन मित्रका देउडा गीत इसा छन्। सम्झना घरैकै आउँछ खाना खान्या बेला, छोराछोरी खानो दियै स्कुल जान्या बेला। 2 दिनको मनुष्य चोला केही हुँदैन भर, घर आउँ त गाडी छैन कोरोनाको डर। दुःख सुख बाँचेकै छु परदेशको ठाउँमा, बाँच्यो भने बिसुकीलाई फर्की आउँला गाउँमा। बालबच्चाकी खबर गरे सुर्ता नमान मेरी, आमा बुवा बस्याका छन् मेरै बाटो हेरी। आटो ढुटो बनाइ खायै बालबच्चालाई पाल्यै, त्यो तिहार काजबार बाडुली लाइहाल्यै, त्यो तिहार काजबार बाडुली लाइहाल्यै। सम्झनामी सर्वप्रथम कार्यक्रम सञ्चालिका बहिनीलाई, मेरा घर आमा बुवा, जीवन संगिनी, छोराछोरी, भाइलाई प्रेम बोहरा घायल, वीर अधिकारी, करण अधिकारी, मान अधिकारी, नरेश अधिकारी, चर्चित गायक दीपक खडायत मायालु, धनबहादुर अधिकारी, रमेश सायर, कमल सायर रे मलाई प्रकाश अधिकारी भनी चिन्ने सबैलाई मिठो सम्झना छ। रे मलाई यो कार्यक्रमसम्म ल्याउन सल्लाह सुझाव दिनुभएका भाइ प्रेम बोहरा घायललाई विशेष धन्यवाद दिँदै बिदा हुन्छु, अर्का भागमा आउँला भणबर आज हामीलाई खुबै निका कार्यक्रममी देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र प्रकाश अधिकारीजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यैपाछा अर्का मित्रले हामीलाई देउडा गीत लेखी पठाइराइछन्। उन लेख्दाहन्, दिदी जदौ नमस्कार, शुभ बिहानीको शुभकामना। निकाइ छौ ब? म शेरबहादुर कुँवर, रामारोशन गाउँपालिका 1, मलातीकोट अछाम घर हो। आजभोलि भारत मुम्बईमा छु भणी लेखिराइछन्। आफ्ना देउडा गीत यसरी सुरु अद्दाहन्। निसम्मै छ घर आँगन, बाँझै छ खेतबारी, कोइ छन् उता मलेसिया, कोइ सिमाना पारी। देश बनाउने जनशक्ति विदेश जान लाग्या, विकास गर्छु भन्ने नेता आजभोलि काँ भाग्या? नेपाल रोजगारी छैन, याँ बस्न्या मन छैन, घर फर्की आइजाउँ भन्या गोजीमा धन छैन। सोच्याका सपना जति सबै छन् अपुरा, को नेता सुन्दिने छ र गरिबका कुरा? कोइ आया बाकस भित्र, कोइ छन् अङ्गभङ्ग, देश बनाउन्या विकास गर्ने कै कै छैन ढङ्ग, देश बनाउन्या विकास गर्न्या कै कै छैन ढङ्ग। यसै सन्देश मार्फत सम्झनु पर्दा सर्वप्रथम हजुरलाई, मेरो घर परिवार, गाउँवासी, आफन्तजनलाई रे मेरा सबै साथीलाई मिठो न्यानो सम्झना छ भणबर आज खुबनीका देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र शेरबहादुर कुँवरजीलाई लै भौत भौत धन्यवाद दिन चाहनौ। ऐपाछा भण्या अर्का मित्रका म देउडा गीत वाचन गद्दौ। उन मित्रले आज केटा र केटीका देउडा दोहोरी गीत लेखी पठाइराइछन्। नमस्कार, कार्यक्रम देउडा सुसेली परिवार रे सञ्चालिका बैनी, म जोग सुडारी, मंगलसेन नगरपालिका 14, कालागाउँ अछाम, अचेल भन्या भारतको चेन्नई मद्रासबाटै गीत लेखी पठाइराइछु भणबर लेखिराइछन्। तैपाछा आफ्ना देउडा गीत सुरु अद्दाहन्। पैली केटो भणन्छ, पराई देश सम्झोदो छु, काँ छै महिना चढी, 5 महिना कोठामा बन्द, लकडाउनमा पढी। केटी भणन्छे, बालकालाई छुट्याको माया झल्कालाई जान्या हो, कति आया परदेश है घर आइजान्या हो। केटु भणन्छ, मैले माया मानेकै छु, तुइले मात्र छाडी, नै हात धन पैसा मेरा, नै चल्याका गाडी। केटी भणन्छे, साथैमा गोठाला लागि चरायाका भैँसा, जिन्दगी परदेश गयो, क्या गर्दा छौ पैसा। तैपाछा केटो भणन्छ, पराईको नौकरी गरी मनमा लाइगो दिक्क, छोराछोरी पढाउनु छ, खानु लाउनु ठिक्क। छाड्डीबार केटी भणन्छे, गया दिन सम्झना आउँदा साथै घुम्न जाउँली, आइजा घर नजाउ पर खेती लगाइ खाउँली, आइजा घर नजाउ पर खेती लगाइ खाउँली। तैपाछा लेख्दाहन्, धन्यवाद चित्रा बैनी, भौतै निको वाचन अरन्छौ, खुसी लागन्छ। सबै देउडा पारखी मित्रलाई भौतै भौत सम्झना छ। साथै मेरा सोडारी परिवार, इष्टमित्र, दाजुभाइलाई रे मलाई जोग सोडारी भनी चिन्ने सबै अछामवासीलाई रे सबै नेपाली मित्रज्यूलाई दर्शन जदौ नमस्कार अरन्छु। Music TV Nepal YouTube channel देउडाको जोगेर नहार्ने कार्यक्रम चलाइरैछौ, भौतै भौत धन्यवाद छ। सदा सफलताको शुभकामना दिन चाहनौ। ऐल यति, अर्का भागमी आउँला भणबर आज हामीलाई खुबै निको केटा र केटीका देउडा दोहोरी गीत लेखी पठाउने अर्का मित्र जोग सोडारीजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यैपाछा अर्का मित्र छन् राज विक्क, मेरो घर मेलौली नगरपालिका 4 तिताबै हो, आजभोल भारतको राजस्थानबाटै हो भणबर लेखिरैछन् भण्या खुसी छैब मुइ बिना लै भन्या शीर्षकको देउडा गीत लेखी पठाइरैछन्। उनरा देउडा गीत इसा छन्। नौ लगाइकी नौ भारी घाँस भन्थ्या साँची रैछ, फेसबुकमा जोडेको नाता नेट्छन् ज्याको रैछ। को रैछ ततिको सगस जाल जेउडा फिजाउन्या, लैजा यिन तडपाउन्या याद मुटुमा बिझाउन्या। माछमाछि भ्यागुत्त गरी मुइ दुखीलाई छली, दस्य दस्य बार बार झाझा तोखी होली। जेइ हुन्थ्यो खाइ बिस लाग्या, नखाइको बिस लाग्यो, जैकीलाई सब खुसी त्याग्या, उइटा टाढा भाग्यो। बिणै बजाउ सास फिर्दो नाइ, बाँसुरी ठिणो नाइ, बिर्सु भण्या उइ पापिनी, दिल गवाइ दिनो नाइ। मुइ पानको बासा भै क्यारु, हुक्का दहलमा, खुसी छैब मुइ बिना लै ठुला महलमा, खुसी छैब मुइ बिना लै ठुला महलमा। बिदा हुन्छु दिदी, सम्झ्या छु तमलाई रे देउडा सुसेली टिम लगायत मलाई राज विक्क भणी चिन्या नचिन्या सबै आफन्तजन साथीभाइ रे देउडा सुसेलीमा मिठा रचना पठाउने सबै मित्रलाई विशेष सम्झ्या छु। सुशील, विशाल र विसानु मिन भण्डारी मिन्नुलाई भौतै भौत सम्झ्या छु भणिदिया भणबर आज हामीलाई माया पिरतीका देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र राज विक्कजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। राज विक्कजीका देउडा गीत पाछा हामीलाई देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन् विष्णु ओझा। उन लेख्दाहन्, सबै पैल्ली देउडा सुसेली परिवार लगायत सबै देउडा पारखी मित्रलाई म विष्णु ओझाका तर्फबाटै नमस्कार छ। जन्मघर डोटी आदर्श गाउँपालिका 4 थापा गाउँ, आजभोलको बसाइ गोदावरी नगरपालिका 6 कैलाली लालपुर हो भण्या ऐल रोजगारीका सिलसिलामी भारतको आन्ध्र प्रदेश राजमण्डीबाटै हो। आज मैले जन्मे ठाउँकी सम्राई गीतको शीर्षक लेखिबट गीत पठाया छु, सदाइँका जसरी वाचन गरिदिया बैनी भणबर लेखिराइछन्। अब म उनै मित्रका देउडा गीत वाचन गद्दौँ। गुर्सेमा काफल पाक्दा औल पाक्दा आम, ऐँसेलु खाइ थकाइ काट्टु दिनभरिका काम। सेलाका हिउन या गडा मार्सी बेथ्या साग, कात्तिक देइमाणु जात ओत्त राइणी माघ। बसे खान्या वनपालेको बथान भोट्याको, गोठालाको जमघट हुन्या चौबाटो कोटको। गढीगाउँ गुलिया आम गेरेगढा केला, जै बेला सम्झना आउँछ मन रुन्छ उइ बेला, जै बेला सम्झना आउँछ मन रुन्छ उइ बेला। ऐलेलाई यति सम्झनामी मेरो घर परिवार, आफन्तजन, इष्टमित्र लगायत मलाई विष्णु ओझा भन्नी चिन्ने नचिन्ने सब्बैमा सम्झना छ भणबर देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र विष्णु ओझाजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यसै अरबर देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन्, उन लेख्दाछन्, नमस्कार दिदी, निकै होला, म जगदीश सार्की, बैतडी जिल्ला शिवनाथ गाउँपालिका 1 सेलावन हल्दुमाई घर, अचेल गुडगाउँ रोहतकबाटै हुँ भणबर लेखिरैछन्। गाउँघरको हावापानी सहरभन्दा राम्रो, जन्मभूमि छाडी आउनु बाध्यता हो हाम्रो। तोरी फुल ढकमक्कै कठै सेलावनका सेरा, इसै रयै रङ्गीचङ्गी जन्मभूमि मेरा। यति प्यारो गाउँलाई छाडी परदेशिनु भयो, कठै मेरा जन्म्या ठाउँमा फर्की जाउँला कैल। जन्मभूमि छाडी आउन्या केइ होला रहर, गट्टो लाग्छ भाँडाधुना यै पापी सहर। केइ छैन समस्या अब सेलावन गाउँमा, दुखी मन हँसाइराछु कर्मभूमि ठाउँमा, दुखी मन हँसाइराछु कर्मभूमि ठाउँमा। सम्झना दिदीलाई अनि स्वर्गीय बाबालाई गायक रमेश सार्की, पारस सार्की, मणि सार्की, विनय साउद, सुरज चाड, अशोक चाड, अनिल चाड, प्रकाश सार्की पालडी, धुरा रमेश दत्त भट्ट, दन्नी बडब्या, मिठो सम्झना देउडा सुसेली परिवारलाई, भाइ सुभाष सार्कीलाई, प्रीतम सार्कीलाई, सबैलाई सम्झना छ भणबर देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र जगदीश सार्कीजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यैपाछा अर्का मित्र छन्। नमस्कार कार्यक्रम सञ्चालिका बैनी चित्रा नौन्याललाई, कार्यक्रम देउडा सुसेली परिवारलाई अनि कार्यक्रम देउडा सुसेली सुनबर हेरबर बसेका सब्बै इष्टमित्रलाई, विशेष गरी म योगेन्द्र बहादुर साउद भनेर चिन्ने जतिलाई नमस्कार छ भणी लेखिरैछन् भण्या। तैपाछा लेख्दान, अनि मेरी पूजनीय आमालाई पाउमा शिर राखी दण्डवत ढोक छ। छोरी मनिषा, निशा, छोरा हेमन्त, हिमाललाई शुभ आशीर्वाद प्यार छ रे मेरी होम मिनिस्टरलाई धेरै धेरै सम्झना छ भणी लेखिरैछन्। भान्जा टेक, राज, तेज, तपेन्द्र, सन्तोष चक्रलाई मिठो सम्झना छ। दिदी सारथी डम्बरीलाई ढोक छ, भाउजू दादालाई पनि ढोक छ। मित आमा बुवालाई पनि ढोक छ। खास गरी नाति ईश्वर, पवन, विराज, निखिल रे नातिनी रेखालाई धेरै धेरै सम्झना छ। अनि भाइ पुष्पराज भट्टलाई धेरै धेरै सम्झना छ भणबर सब्बै मित्रलाई सम्झिरैछन्। उन मित्रले आज मेरी मायालुलाई भन्ने शीर्षक राखिबर देउडा गीत लेखी पठाइरैछन्। सकिया आँखाका आँसु रात दिन रुना, गैलो बस्यो तेरो माया कलेजीका कुना। मालुपात कोइराल पात चिउरी पात दुना, हेर्त ठगु तेरो माया मुटु कुना कुना। निर्गुनी पदमकी फुल मायाको आश लाग्दो, तासुवा बाडुली लाया या घाँटी घाँस लाग्दो। मेरा जन्म्या मातृभूमि बादलुको छाया, धैलाउनी बाडुल्या घुटको कति रैछ माया। जेठी छोरी मनिषा हो, कान्छी छोरी निशा, घर छाडी परदेश बस्नु क्या दुख भया इसा, घर छाडी परदेश बस्नु क्या दुख भया इसा। म योगेन्द्र बहादुर साउद, नवदुर्गा गाउँपालिका, वडा नम्बर 2, मणिले कटौजी, हाल बिरानो मुलुक चेन्नईबाट हो भणबर छाड्डीबार आफ्नो परिचय लै दिइरैछन्। योगेन्द्र बहादुर साउदजीलाई लै यो खुबै निका देउडा गीतकी लाई भौत भौत धन्यवाद छ। यैपाछा देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्रका देउडा गीत वाचन गद्दौँ। उन सबै पहिले लेख्दान, शुभ बिहानी, निकै लोकप्रिय कार्यक्रम देउडा सुसेली परिवारलाई। म खेम जोशी नियमित रूपमा कार्यक्रम हेर्ने र सुन्न गद्दौँ। घर बैतडी तिचोरा मल्ला गाउँ, अचेलको बसाई भारत नयाँ दिल्ली, कामको सिलसिलामी। सम्झना जन्मभूमि जन्म दिनुहुने बाबा आमा रे विशालपुर असुर बस्ने दिदीलाई भणबर लेखिरैछन् भण्या। उइपाछा देउडा गीत सुरु अद्दाछन्। एक बैरी करम मेरा सुखले नखान दिन्या, अर्को बैरी साहु लाग्यो घर नजान दिन्या। काकडो काचलै मिठो, साग मिठो रायाको, म कैलै बिर्सन्या छैन देउडा गीत गायाको। जन्म्या ठाउँकी सौराइ लाग्दी सात समुद्र पार, टाढाको बसेरो भयो सम्राइ मानी क्यार। रानी वन हरियो घाँस पानीले पलायो, जुन बनी हाँस्याको मन घाम बनी ओइलायो। पानी छ तिचोरा सेरा, इन्द्रेणी छ तोला, जिन्दगीको क्या भरोसा, आज हो कि भोल, जिन्दगीको क्या भरोसा, आज हो कि भोल। आजलाई यति, फेरि अर्का भागमा दुःख सुखका गीत पठाउने छु भणबर बैनीका देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र खेम जोशीजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यैपछा अर्का मित्रले हमलाई गीत लेखी पठाइरैछन्। हातमा फन्ट्यु नचली, कापीमा दवाज, सुसेली पैतला चाली, सुदूर गवाज। नमस्कार दिदी, आरामै होला, आज लै आइग्यौँ सुसेलीका मायाले। मेरो कोसेलोको पोन्द्रो लै खोलिदिया। म रमेश भण्डारी, ठेगाना मेलौली नगरपालिका 4, तिताबै बामुनी बैतडीबाटै भणबर लेखिरैछन् भण्या चलन चल्यो बड्डु बढ्यो भन्या शीर्षकको देउडा गीत लेखी पठाइरैछन्। देशमा भ्रष्टाचार बढ्यो, मान्छेमी दलाल, जगतै महामारी चली, मद्दु भ्यो अकाल। विदेशी फैसन चल्यो, विदेशी संस्कार, विदेशैको रीत चल्यो, महतारी बिमार। सामान नक्कली चल्यो, मोल है भाउ बढ्यो, गाडीको टिकट बढ्यो, घरकी आउ बढ्यो। सरकारको दिमाग बढ्यो, कोरोनाले ज्याउ गर्यो, 2 दिन लकडाउन खोली, आजि लकडाउन बढ्यो। पडोसीमा लोप बढ्यो, सीमा बौडानाकी, नेतामा राजनीति बढ्यो, कुर्सी समाउनाकी, नेतामा राजनीति बढ्यो, कुर्सी समाउनाकी। छुट्टिने बेला दिदी सबै पैल्ली हजुरलाई र देउडा सुसेली परिवारलाई सम्झनौ, ऐल बिदा हुनौ भणबर आज हमलाई बैतडीबाटै देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र रमेश भण्डारीजीलाई भौत भौत धन्यवाद छ। यैपछा अर्का मित्र छन् राजु साउद, ताता बानी सिसिन जाला, वाइँ तली छ बान्ना, इजा बाबा फोन गरी घर आस भन्ना। बाबाको नाम काशी दत्त, अंकल हुन् भरत, नान्तिना छन् सँग साद, नाइ आउन्या घर त। मास्क लाया सेनिटाइजर, कोरोना भाग्दी हो, परदेश है घर झान्या मन कैलै नाइ लाग्दी हो। मु त सौराइ लागिरैछ पुर्चौडी हाटकी, महामारी बिमार छ डर लाग्दी बाटाकी। कोरोना बिमार लाया आफ्नै टाढा भाग्दा, परदेश है घर आउनाकी 4 दिन लाग्दा, परदेश है घर आउनाकी 4 दिन लाग्दा। भौत निका देउडा गीतकीलाई राजु साउदजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यैपछा अर्का मित्रले मेला ठुलो धमकुडीको भन्या शीर्षक राखिबर देउडा गीत लेखी पठाइरैछन्। उन लेख्दाहन्, नमस्कार दिदी, म रमेश साउद, बैतडी जिल्ला पञ्चेश्वर गाउँपालिका सल्ला सुगरी खाल, सबैलाई सम्झना छ गौरा पर्वको भणबर लेखिरैछन्। घाँस काटन्छे वारी वन औला लैगै पारी, गोरा ठुली धमकुडीकी सौराइ रैगै सारी। सोराड बिजुली छैन, सोलार चल्न्या ग्यास, आइगोरा भदौका मैना मेरा जन्म्या देश। बरिखा रोपाइँका गडा धान बाली बोयाको, आउन सक्दो काजबारैखी मुइ खाली रोयाको। वारी हरियो पारी हरियो चौमासी यो वन, उसै रया झल्का मेरा उसै रयो मन। लगाइदिनु गैलो खेल नपड्यालै डिठ, माया रैजाउ जनमभरि नभयालै भिट, माया रैजाउ जनमभरि नभयालै भिट। सम्झना छ दिदी सबैलाई गौरा पर्वको, घर परिवार गाउँमा घरमा देश विदेशमा बस्न्या सबै दाजुभाइ दिदीबहिनीलाई मेरा तर्फबाट है शुभकामना छ भणबर आज मेला ठुलो धमकुडीको शीर्षकको देउडा गीत लेखी पठाउने मित्र रमेश साउदजीलाई लै भौत भौत धन्यवाद छ। यैपछा भण्या देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन्। उन मित्रले मरझाउकी रहड लाग्दी भन्या शीर्षकको देउडा गीत हमलाई लेखी पठाइरैछन्। उन लेख्दाहन्, पैल्ली नमस्कार सञ्चालिका दिदी लगायत सबै देउडा पारखी मनलाई मेरो सांगीतिक अभिवादन। म आरबी राजा बाबु, पञ्चेश्वर गाउँपालिका 5, जेवलकट्टे, रातामाटा हतकुल्या, अचेल उजाड मरुभूमि भारतको मुम्बई मीरा रोड ठानेबाटै हो दिदी। पछिल्लो भागमी केही कारणवश आउन नाइ पाए। यै भागमी दुई चार दुःखका गीत लिएर आया छु, वाचन गरिदिया हाब भणबर लेखिरैछन्। उन मित्रका देउडा गीत इसा छन्। सोराइले कलेजो जल्लो क्यारु सोराइ माणी, मरिझाउकी रहड लाग्दी चानी ढुङ्गो हाणी। यो कोल्जो कुकाठ हाल्या पापी मन रुन्या, कै जुनीको पाप गर्या हुँ सोच्याको नहुन्या। लागिग्यो बरिखा ऋतु पात झड्या रुखका, धन पैसा सुखका साथी कोइ छैन दुःखका। यो मुख उज्यालो हुनो आँसुले धुयाको, भगवान धेक्दा हुन् कि या मैले रुयाको। भगवान दुनियाँ धनी आदिन टारिदे, कि गर्दे मनको सुच्यो कि मोलाई मारिदे, कि गर्दे मनको सुच्यो कि मोलाई मारिदे। अब बिदा हुनौ दिने सबै पैल्ली तमलाई सम्झनौ, उइ पछा मेरा घर परिवार, आफन्तजन, इष्टमित्र, साथीभाइ, अंकल नरेश, मायालु, प्रकाश, विशाल, रोदन, दीपक मामा, बिजुल, धर्मेन्द्र, दयाल, मुटु, वर्षा, छोरा आयान, विशेष सम्झना, मेरी मुटुकी धड्कन, मेरी इजु भन्न छुटेका सबै मेरा आत्मीय मित्रहरूलाई मुटु फुट्या गरिबरे सम्झ्या छु दिदी भणबर लेखिराइछन्। मरिझाउँ रहड लाग्दी शीर्षकको खुबै निको देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र आरबी राजा बाबुजीलाई लै बहुत बहुत धन्यवाद छ। यैपछा भण्या जन्मदाता आमा बुवाको शीर्षकको देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र छन्। उन लेख्दाहन्, दर्शन नमस्कार, कार्यक्रम देउडा सुसेली परिवारका सबै सदस्यनलाई मनमुटुदेखिको मिठो सम्झना छ। मेरो नाम शंकर तिरुवा, बैतडी पुर्चौडी नगरपालिका 10 गोरागाउँ विजयपुर, अचेलको बसाइ हैदराबाद तेलंगानाबाटै हो भणबर लेखिराइछन् भण्या देउडा गीत यसरी सुरु अद्दाहन्। नाना छन्ज्या आमा बाबा सम्झना आबको, जनम आमाका कोख नाम थर बाबाको। 9 महिना कोख भारी कति दुख भयो हो, कति दिनको पीडै पीडा भोको पेट रह्यो हो। 9 महिनाको दुःखै दुःख, 10औँ महिना खुसी, आफ्नो खुन सुकाई सुकाई खाना दिया मुखी। हिड्ड सिकाई बोल्ल सिकाई संसारले सिकाया, तुमै मेरा जिउना देउता संसारले धेकाया। समुद्र धमिलो पानी सङ्लो छ कुवाको, आशीर्वाद सधैँ मिलोस् आमा रे बुवाको, आशीर्वाद सधैँ मिलोस् आमा रे बुवाको। विशेष सम्झना मेरा अग्रज आदरणीय आमा बुवा, सम्झना कार्यक्रम देउडा सुसेली सञ्चालिका दिदी लगायत दीपक, आयुष, अम्बिका, विशाल, विकास भाइ, देवरानी, सन्तोष, पुष्कर, बहिनी पार्वती, गंगा, लक्ष्मी, गरिमा तिरुवा, सबै तिरुवा परिवार तथा सुदूरपश्चिमेली युवा समाज भारत परिवारलाई मिठो सम्झना छ भणबर आज जन्मदाता आमा बुवा शीर्षकको देउडा गीत लेखी पठाउने अर्का मित्र शंकर तिरुवाजीलाई लै बहुत बहुत धन्यवाद छ। यैपछा अर्का मित्र लेख्दाहन्, सुदूरको सान देउडा सुसेली प्रस्तोता बहिनीलाई सदाका जसरी आज लै नमस्कार छ। निकै होला भन्ने आशा छ। सबै देउडा सुसेली परिवारलाई सम्झन चाहन्छु। साथै मलाई चिन्ने नचिन्ने मित्र दाजुभाइ दिदीबहिनीलाई रे सबै श्रोताज्यूलाई हृदयबाटै नमन अद्दौ। मुई निराजन भट्टराई निराजन, मेरो घर पाटन नगरपालिका सकार 1 सुन्दर भूमि डौसेली बैतडी हो भणबर लेखिराइछन् भण्या कर्मभूमि एसियन सिटी कतार दोहामा छु भणबर लेखिराइछन्। नियमको पालना गर्या हुन्या थियो शान्त भन्या शीर्षकको देउडा गीत लेखी पठाइराइछन्। होस्फामले आद्दा भया बसी क्वारेन्टाइनमा, केइ हुन्या थ्यो उदुबिर्दी बिलाउ थ्यो टाइममा। बिलाउ थ्यो टाइममा रोग लकडाउन खुल्ले थ्यो, एक छाक टारन्या खिलाई राहत मिल्ले थ्यो। कोरोना बुझिकन सबले वास्ताइ राखेन, आग जन सल्किन पस्यो मान्स्यौ ल रयैन। हामरी भाषाइमा छ एक निकोइ उखान, पड्डा त पढेका रैछौ गुण्न नजान्यान। पड्डा त पढेका ज्वानौ धेकी सुन्या सबै, पालना नियमको नाइ प कोरोना फैल्या तबै, पालना नियमको नाइ प कोरोना फैल्या तबै। लौ त बहिनी, आब भण्या छुट्टिनौ, मौकाले भेट होला, ऐल बिदा हुनौ भणबर आज हमलाई भौतै दूरबाटै कार्यक्रमलाई खुबै निको माणिबर आफ्ना खुबै निका रचना लेखी पठाउने मित्रलाई भौतै भौत धन्यवाद छ। यसै हेरबर अर्का मित्र छन्, बैतडी जिल्ला पञ्चेश्वर गाउँपालिका 5 पुङ्याथला, अचेल हिमाचल प्रदेशबाटै हो। यै साल लकडाउनका कारणले घरतिर त नाइ झान सक्या रे सुख दुःख जसो भएलै देउडा सुसेली कार्यक्रमलाई हिमाचल प्रदेशबाटै हेरबर बस्या छु। आज मेरी जीवनकी साथी अनिता रे म नरेश मायालुका गीत लेखी पठाया छु। यिनै गीतलाई वाचन गरिदिया दिदी भणबर देउडा गीत लेखी पठाउने मित्र हुन् नरेश मायालु। उन मित्रले आज आफ्नी प्यारी अनिता रे आफ्ना बारेमी देउडा दोहोरी गीत लेखी पठाइरहेछन्। पैल्ली अनिता भणन्छिन्, भैँसीले ओगार लायो पारी वनका दावा, छिट्टै आस घर आब ओ वंशका बाबा। तैपछा नरेश मायालु भण्णाहन्, यै साल ल्याइबरे औलो मेहन्दी हातखी, बाटो हेरी बसिरयै औलो मुइ जाँतकी। अनिता भणन्छिन्, लागिगयो बर्खाको पानी हरियो वन भयो, मुइ घर छोराका साथ तम परदेश रन भयो। नरेश मायालु भण्णाहन्, रेलगाडीले सिट्टी मार्यो टनकपुर है, सातै बसी माया मेट्ला सम्झना दूर है। तैपछा छाड्डीबार अनिता भणन्छिन्, भगवानको पूजा गर्या फुलैको बाक्सरी, छिटै आस्या तमु घर बस्या छु आस गरी, छिटै आस्या तमु घर बस्या छु आस गरी। सम्झना सबहै पैल्ली तमलाई दिदी, तैपछा रकी सुनार, आरबी राजा बाबु, देवानी कोहली, मदन दयाल, जनक दाइ रे भतिजा राहुल सागर फल्दुलाई मिठो सम्झना छ। यसैगरी मेरा प्राणभन्दा प्यारो छोरा बन्सु रे अन्सुलाई भौतै मिठो सम्झना छ। रे मेरी प्यारी अनितालाई मिठो सम्झना छ भणबर आज आफ्ना रे आफ्नी मायालु अनिताका खुबै निका देउडा दोहोरी गीत लेखी पठाइराइछन् मित्रले। नरेश मायालुजीलाई लै बहुत बहुत धन्यवाद छ। कार्यक्रम देउडा सुसेली भाग 56 मी आज हमलाई छाड्डी बार देउडा गीत लेखी पठाउने मित्रका म देउडा गीत वाचन गद्दौँ। उनले लेखिराइछन्, नमस्कार देउडा सुसेली सञ्चालिका दिदी, म टेकबहादुर कुन्जेडा, अचेल इन्डिया तामिलनाडु, मेरो घर धनगढी पुनर्वास नगरपालिका 10 भीम बस्ती हो भणबर लेखिराइछन् भण्या आफ्ना देउडा गीत यसरी सुरु अद्दाछन्। कात्तिक बुयाका गहुँ फागुन झुसेली, मेरो देउडा सुनाइदिनु ओ देउडा सुसेली। पहाड ठुला बाजबुराउस तराई ठुला साल, तड्पी तड्पी बाँच्याको छु कठै माया जाल। धनगढी लाग्याकी होल्ली पहाड जान्या किया, मु परदेश अभागीको जलन लाछ हिया। धेकी जाऊ मेरो रोटी निचो होइजाऊ तेल्या, आधा उमेर पहाडमा हाँसी रमाई खेल्या, आधा उमेर पहाडमा हाँसी रमाई खेल्या। भौतै भौत धन्यवाद छ मित्र, खुबै निको देउडा गीत लेखी पठाइरहेछौ। देउडा गीत लेखी पठाउने मित्र टेकबहादुर कुन्जेडा, यसै हेरबर हमलाई सधैँभरि देउडा गीत लेखी पठाउनै रह्या। लौ पै मित्रौ, आज मैले तमै देउडा पारखी मित्रले लेखी पठाएका देउडा गीत वाचन गरिबर सुनाइसक्या छु। आज हमलाई कार्यक्रममी देउडा गीत लेखी पठाउने, यसै हेरबर अहिलेसम्म कार्यक्रम हेरबर साथ दिने सबै मित्रलाई भौतै भौत धन्यवाद छ। कार्यक्रम पैल्ली बार हेद्दा छौ भण्या music TV Nepal YouTube च्यानललाई सब्स्क्राइब गद्द झनै बिसर्या मित्रौ। रे यो कार्यक्रमलाई भौतै भन्ना भौतै देउडा पारखी मित्रका माझमी पुर्याउनाकी लाई सेयर अद्द लै झनै बिसर्या भन्नै। यै कार्यक्रमलाई यहै लै निको बनाउनलाई क्याद्दु पडलो सल्लाह सुझाव दिन झनै बिसर्या। अब भण्या कार्यक्रम देउडा सुसेली भाग 57 लेबर आउने बाचा अद्दै आजका कार्यक्रमबाटै मुलै बिदा हुनु। नमस्कार।